बाबू के लग से फोन आए रहा ना बाबूजी फोन ना आए लगाई ना फोन। अच्छा रुको हम फोन लगावता नहीं। बाबू। हाँ बाबूजी प्रणाम। तेरे तुमको नहीं बुझात हैं? शादी एकदम नजदीक आ गई बा। हाँ हाँ ठीक बा। आज शाम ले हिसाब मिल जाई, हम सुबह गाड़ी पकड़ ले। आज हिसाब मिल जाता तो काले तू ट्रेन पकड़ लो। हाँ हाँ अरे हाँ ठीक बा। और सामान तू की न हल्का फुल्का बहना वना दो, हम आवत नहीं तो सब सामान पैसा रही तो एक दिन में किना दे। हाँ हाँ कोनो बात नहीं के बाबूजी। ठीक बा हम आ रहा बन। घर के समाचार ठीक बा नु? हाँ सब के ठीक ठीक बा। ठीक बा जल्दी आवो, काम कोनो ना भइल अभी। ठीक बा कल बाबू गाड़ी धरता आ रहल बा। बाबूजी रोआ जाई बाजार में मिठाई के बहाना दे के चले। ए बहू लॉकडाउन लागल बा, हम जाई बाजार में पिटाई खातिर, बहुत पुलिस मारे तारे सन। ए बाबूजी लॉकडाउन में सब काम तो होते बा। ए बाबू यहाँ तो सब काम होई छोड़ दो। बाबूजी बाबू के भरोसा छोड़ी, जौन काम बा तो करके आई। ठीक बा कहतारू तो हम जाता नहीं। ज्यादा जो पतुहिया हमारे के पिटवाई अपनी पूरा दिन मोबाइल चलाइबू ना भौजी। अपनी शादी कुछ दिन में बा, चली खाना खा ली। बाबूजी गए नहीं बाजार। भौजी बहू बहू कहाँ बारू? बहू बहू बाबूजी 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 का बोल बा? बाबूजी बाबूजी का बोल? बाबूजी बाबूजी का बोल? बाबूजी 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 बुढ़ऊ के मर गलन हो। अरे देखो ना शादी ब्याह के दिन गए हैं बाजार है, लागत है इनका कोरोना हो गई, तो मर गए, इनका पतो ये को दौड़ने लगा। छोड़ो हमके भौजी के लगा बाबूजी के लगे जाए दो। छोड़ो
ना शिवानी मत जाओ, ये तारा बाबूजी के तारा भाभी के कोरोना भइल बा, ठीक बा। कोरोना के कहर इतना बा कि तू बिना मास्क के घुमाता रह। जल्दी मास्क लगाओ। गलती हो गई, लगा लेते नहीं होगे सर, 2 मिनट रुक जाओ। कोरोना से बहुत लोग मुआता, जितना आओ तरह से बाहर से ओकनी को नहीं रखे के बा, अंदर नहीं के आवे देवे के। ठीक बा सर, बैठी रहो बा, हम खड़ा बनी देखा तनी। ठीक बा, बैठी रहो बा। देखा संतोष भाई, हमारा बहन के 4 दिन के बाद शादी बा, तू जरूर टाइम निकाल के आइए, ठीक बा? ठीक बा भाई, ठीक बा। हाँ। अरे हे संतोष भाई, पुलिस का गुआ में खड़ा बड़े सन का जाने हो भाई, हमरा बात के पते नहीं है। चल वो तो मालूम नहीं है कोरोना के टाइम चलता, बाहर से अइला सन, एकदम धोदियाल गांव में जाता रहसन, जा सन गरम पंचायत में रहा सन 14 दिन, ओकरा बाद अइयो सन, जा सन। ए साहेब, हमारा बहन के बियाह 4 दिन के बाद बा और घरे केहू करे वाला नहीं है, हमरा के जाए दी साहब। हम कुछ नहीं की जाना, ठीक बा भाई, जाके दरोगा जी से बात करो, वहाँ कहे तो तू जा सकता रहा भाई, ठीक बा, जाके बात कर लो। आओ ए साहेब, 4 दिन के बाद हमारा बहन के शादी बा और हमरा के साहब जाए नहीं खन दे। ये ठीक कहता रहे, ठीक बा, केहू हमारा घरे करे वाला नहीं है, हमरा के जाए दी साहब। तोरा तो मालूम बा कोरोना से कितना आदमी मुआता। जो बियाह शादी छोड़ जाके 14 दिन अब कोरोना टाइम में। लो भैया के लगे फोन लगाओ। भैया बाबूजी मर गईले। बाबूजी मर गईले? नार भौजी के तबीयत खराब बा, जल्दी आ जाई। भौजियों की तबीयत खराब बा? हमरा के जी पुलिस लोग घेर ले बा। हम आवतानी। बहन तू नत रो, बहन तू नत रो, हम आवतानी। ए साहब, हमारा घर से फोन आई रहल, हमारे बाबूजी मर गईनी और हमारा पत्नियों के तबीयत खराब बा, हमरा के जाए दी हजूर। हवलदार जी सर, जाए दे। ठीक है सर। चलो संतोष भाई। बेचारा घरे शादी बा, देवा कितना मजबूरी बा। जाए दी सर, उ हम गरीबे आदमी बा, जाए दी, कोनो बात नहीं के, ठीक बा। बाबूजी, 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 भैया भाभी, भैया भाभी, बाबूजी, बाबूजी, पूजा नहीं ताकत पूजा देखो बाबूजी। सब कुछ उजड़ गए, सब कुछ उजड़ गए, लुट गए बाबूजी। बाबूजी, पूजा पिता का नायक मेरा, तू हमारे साथ छोड़ कर चल गए। पूजा, पूजा, बाबूजी, बाबूजी, तारा के छोड़ के ना गए रहती, पैसा का लालच
तो हमार सब कुछ नाम रीत बाबूजी 2-4 पैसा कमाए हम गईली शहर 2-4 पैसा कमाए हम गईनी शहर हाय बेदर्दी करो ना उजर देलस घर 2-4 पैसा कमाए हम गईनी शहर हाय बेदर्दी करो ना उजर देलस घर स्कूलिया से पढ़ के जब आई घरे माई बाप हंसत खेलत गोदिया में धरे स्कूलिया से पढ़ के जब आई घरे माई बाप हंसत खेलत गोदिया में धरे दूध भात खियावे 2-4 करोड़ दूध भात खियावे 2-4 करोड़ और बेदर्दी करो ना उजर देलस घर 2-4 पैसा कमाए हम गईनी शहर हाय बेदर्दी करो ना उजर देलस घर हमरा गौवा के लगवा सब खड़ा बावे माई बाप मारल बा केहू ना सहारा बावे हमरा गौवा के लगवा सब खड़ा बावे माई बाप मारल बा केहू ना सहारा बावे चलल गजबे कोरोना के ऐसन कहर चलल गजबे कोरोना के ऐसन कहर हर बेदर्दी कोरोना उजर देलस घर 2-4 पैसा कमाए हम गईनी शहर हर बेदर्दी कोरोना उजर देलस घर 2-4 पैसा कमाए हम गईनी शहर हर बेदर्दी कोरोना उजर देलस घर बाबूजी पूजा भैया गाँव वाला सबके साथे बा कि हमके जहिया बैठाई के कन्या दान करी कि हमसे राखी बनवाई हो कि हमके बेटा बेटा कही के बोलाई चली छोड़ी के गईली हमर माई हो। नमस्कार भैया, हम संतु भोजपुरिया चैनल के माध्यम से लोगों के सेवा में ये कोरोना वायरस पर कमेटी हम बनैनी हो। एकरा के अच्छा लागे तो वालों लाइक सब्सक्राइब और कमेंट में एकरा के लिखी लो कि रउआ का चाहतनी सुझाव होगे तो कमेंट में लिख लो। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज।